स्टूडियो। आगे बढ़ी गेलै लॉकडाउन के डेटवा गे माइयो, आगे बढ़ी गेलै लॉकडाउन के डेटवा गे माइयो। त होलै ना दुल्हावा से भेटवा गे माइयो, त होलै ना दुल्हावा से भेटवा गे माइयो। त दिन धरल हालै बैसाख जेठवा गे माइयो, त दिन धरल हालै बैसाख जेठवा गे माइयो। त बढ़ गेलै लॉकडाउन के डेटवा गे माइयो, त बढ़ गेलै लॉकडाउन के डेटवा गे माइयो। छेवा का तिलक पड़ल छाप गइल काडावा, एही सोची सोची हमर फेल होता हाडावा। छेवा का तिलक पड़ल छाप गइल काडावा, एही सोची सोची हमर फेल होता हाडावा। तकीनल राहे बर्तन बलटी सेटवा गे माइयो, तकीनल राहे बर्तन बलटी सेटवा गे माइयो। त होलै ना दुल्हावा से भेटवा गे माइयो, त होलै ना दुल्हावा से भेटवा गे माइयो। सारा सपनावा पर फिर गइल पानिया, छैला अरुण के कबले बनब दुल्हनिया। सारा सपनावा पर फिर गइल पानिया, राइटर राजेश के कबले बनब दुल्हनिया। त लागल दिल पे ऐसन भारी चोटवा गे माइयो, त लागल दिल पे ऐसन भारी चोटवा गे माइयो। त भइले ना दुल्हावा से भेटवा गे माइयो, त दिन धरल हालै बैसाख जेठवा गे माइयो, त दिन धरल हालै बैसाख जेठवा गे माइयो। त बढ़ गेलै लॉकडाउन के डेटवा गे माइयो। Recording by Sargama Studio.